वर्णादनुदात्तात्तोपधात्तो नः इत्यारभ्य सूत्रत्रयस्य विचारः करिष्यते अस्य पाठस्य मुख्याः अंशाः एवं सन्ति प्रस्तावना उपोद्घातः वर्णादनुदात्तात्तोपदात्तो नः इति सूत्रार्थविचारः ततः परम् अन्यतो इति सूत्रार्थविचारः तदनु

द्यथा अन्तर्वत् पतिवतोर्नुक् अत्र अन्तर्वत् इति शब्दः पतिवत् इति शब्दः अनयोर्द्वयोः नुगागमः उक्तः अन्तर्वत् इति निपातः अन्तरस्ति अस्यां गर्भः इति अन्तर्वत्नी अर्थे एवं पतिवत् इति शब्दोऽपि तत्र वस्तुतः पतिमत् इति మాదు సూత్ర మకారేణ భావ తూయేత మకారతి నిపా నిరుపేషర పత్యుర్ణో యజ్ఞ సంయోగే యజ్ఞ సంయోగే అర్థ పతి ఇ స్థనే నకారాదేశు విధాయకం సూత్రమిదం యథావశిష్ట పత్ తిభాషా సూర్వస్ నిత్యం సపత్న్యాదిషు भूतकृतो रहच पुरुषा कप्यज्ञि कुस्ते कुसुदानामुदात्तः मनोरववा इतेवम आहत्य सप्तनां सूत्राणां अर्थः विचारयिष्यते अस्मिन् पाठे वर्णा दनदाता तोपधातो नह इति सूत्रार्थ विचारः एतत् सूत्र संबद्ध वार्तिकार्थ विचारः त्रेणी

अष्टाध्याय्यां चतुर्थाध्यायस्य प्रथमे पादे एकोनचत्वारिंशत्तमं सूत्रमिदं वर्णादनुदात्तातोपधात्तो नः इति वर्णात् अनुदात्तात् तोपधात् तः नः इति पदविभागः पञ्चपदमिदं सूत्रं पुनश्रितां वर्णात् अनुदात्तात् तोपधात् तः नः इति अत्र तोपधा इत्यत्र ता उपधा यस्मिन् तत् तोपधं तस्मात् तोपधात् इति बहुरेहि समासः अत्र ङ्याप्रातिपदिकात् स्त्रियाम् अर्वसर्जनात् इत्यधिकारत्रयमायाति आयाति सङ्ख्याव्ययादेर्ङीप् इत सूत्रात, इति सूत्रात् ङीप् इति पदमनुवर्तते मनोरौवा इत्यस्मात् वा इति पदम् ವರ್ಣಶುಕ್ಲಿದವರ್ಣಪರ ಶುಕ್ಲಾರಕ್ತೀಲ ವರ್ಣಪರ ಕೋಶ ಇವತ್ತುಕ್ಲಾ ಸ್ತುತೌ ವರ್ಣನ್ಕ್ಷ ವರ್ಣಶ್ಲಿಂಗ ಷತ್ರಿಯ ವೈಶ್ಯ ಶೂದ್ರ ಬ್ರಾಹ್ಮಣವರ್ಣ ಕ್ಷತ್ರೀವರ್ಣ ಇವ್ರ ವರ್ಣಶ ವರ್ತದೆ ಶುಕ್ಲಾ ಇತ ಪೂರ್ವಕ್ತ ಶುಕ್ಲಕ್ತೀತ ಶಮ ಏತೀ ಇಸ್ಥೆ ವರ್ಣಶ ವರ್ತನೆ ಪುಂ ವರ್ಣಂತ್ ನಪುಂಸಲಿಂಗೇ ಶತೇವೆ ಅಕ್ಷರೆ ಇಸ್ಥೆ ಕೋಶಕಾರಾಣ ಆಶಯ ವರ್ಣವಾಚಿ ಯಾ ಅನುದ

ನಮ್ಮ ಪ್ ನಕಾರ್ಯರಭಪಕ್ಷೇ ಅಜಾಷ್ಟಾ ಸೂತ್ರಣ ತೀವ್ರೋಹಿ ಅಿಟ್ಸೂತ್ರ ವರ್ತದೆ ಫಿಟ್ಸೂತ್ರ ಫಿಟ್ ನಾತಿಪಿಟ್ ಇಚೀನಾಕರ ಇಜ್ಞಾ ವರ್ತದೆ ಫಿಟ್ ಇಂ ಸಂತಿಪದಕ ಅತ ಫಿಟ್ಸೂತ್ರ ವರ್ತದೆ

తేను ఫిట్ సూత్రేణం అంతోదత్తు అనుదత్త హేతో అక్కడ నదం సూత్రం ప్రవర్త అతికాని యిశంగాదుపస్యానం పిశంగ శబ్ద ఇద్యు వర్ణవాచి వర్తూ అంతోదాత్ వర్తే అనుదత్త అభావాత్ నప్తాం కంచ పిశంగ నాస్తి జావృతేశ్వరిత पिशंग शब्दः हाँ यद्यपि वर्णवाची किंतु तकारोपदः नास्ती किञ्च लघावन्ते द्वयोस्य बहुवचो गुरुः इदि सूत्रेण अयं अंतोदात्तः भवति अंतः अनुदात्तः नास्ति इद हेतोः सूत्रेण वर्णादनादात्तो पदात्त्वं न इति प्रकृत सूत्रेण न प्राप्त इति हेतोः वार्तिकारः

అసిత పలిత ఇదాని అనైన వార్తికేన అక్క ఆదేశాసిక్ ఏపీ అసిక్ నసి చసిక్ని ఏం పలిక్ని అతికార ఛందసి క్నం ఏకే ఇుక్తం నమ కేచన కందసి అసిక్ని పలిక్ని రూపం ఇది కేచన కన్ लोकेमौ दौ शौ असिक्नी पलिक्नी इति यथा अमरकोशे स्याद सियाद्धा या प्रेश्याचारिणी या अपुरचारिणी प्रेश्या अवृद्धा असिक्नी स्याद असीक्यादृद्धा या प्रेशयांतुचारिणी

ಪಲಿಕ್ನೀ ನಮ ವೃ ಅಸಿಕ್ಲಿಕ್ನಿ ತವೃ್ಧ ಅರದು ವೃದ್ಧ ಅವದ ಶ್ರಶ್ನ ಅಸ್ತಿತ ರೋಹಿತ ಇದುಭ್ಯೀಪ್ ನಕಾರಾಶ ಕೊಿಣೀ ತದ್ರೀಯ ಅವದ ಶಷಯ ಕಾರ್ಯ ಪ್ರವರ್ತೇ ಸತ್ಯಂ ಭೋ अवदातशब्दः वर्णवाचकः नास्ति किन्तु विशुद्धवाचि अवदातः इत्युक्ते विशुद्ध इत्यर्थः एतावता यथा शुक्लकृष्णारक्तश्यामादयः वर्णवाचकाः तद्रीत्यायम् अवदातशब्दस्तु न वर्णवाचक इति हेतोः अत्र किं प्रकारो न भवतः अवदाता इत्येव रूपम् अत्र नागेशोपाध्यायैः दीक्षितमतम् एवम् रीत्या प्रतिपादितम् शेखरे नितान्तानाम् इत्यत्र अकारः उच्चारणार्थः नितान्तानाम् इति पाठे ज्यस्त्वाभावः सौत्रः त्रीण्येतानीति अत्र एतशब्दस्य उपसर्जनत्वेऽपि तदन्तम् अनुपसर्जनमेव

ത്രീണി എഹൂ റീറ്റ് കൗമതി ത്രീണിയ ചലലിയ ത്രീണിസൂറീ ബഹുറീഹ് അന്യപദാർത്ഥ പ്രാധാന്യം സമുദായ അനുപർജനമേ ഹേതോ തദന്ത തേന ബഹൂറീഹാവ

త్రిత ఏత శబ్దర్జనత్ే సముదనర్జనమే హేతో బహురీహామీ ఇదం సూత్రం ప్రవర్త అతవ ప్రౌఢమనోరమాం లిఖితం ఉత్తరపదస్ ఉపసర్జన సముదాయ అనుపసర్జనం క్రితరపదస్ ఏత ఇది పదస

टिड्ढाणै इत्यादौ गृह्यमाणविशेषणत्वस्य क्लिप्तत्वाच्च अत्रापि तथैव उचितम् तत्र हि शस्त्रीश्यामा इत्यादौ श्यामा, श्यामा शब्दः शस्त्रियामेव उपमेयन्तु समासवाच्यमिति पक्षे शस्त्री श्यामो देवदत्तः इत्यत्र ह्रस्वत्वम् न सिध्यति

సామాన్యవనైత్రం తేను భాష్యే విరుధం వర్త దీక్షమత నా తద్ష్యం దీక్షమత ప్రతికూలం వర్త నాగేశధ్యాయ అనుకూలత వర్తతే సంప్రతి అవశ్యం అాష్యగ్రంథ అధ్యేయ ప్రకృత విజ్ఞాస్యతే విజ్ఞాస్ ఆద ఉపమానా సూత్రే భాష్యే వర్తరిహ ఉదాహరణం అసూత్రహం శస్త్రీ శ్యామా ఇదాహరణం దాంట్లో క్వపున అయం శ్యామాశ్దో వర్తమాసేం

तत्र देवदत्तः तत्र कथम् इति चेत् भोः तत्रापि क्लेशः नास्ति भवद्भिः उपमानानि सामान्यजनसूत्रेण समासा क्रीता कर्णानन्तरम् शस्त्रीष्यामा इति आकारः श्रीति टाप् तस्य टापः गोस्त्रियोरुपसर्जनस्य इति सूत्रेण ह्रस्वः भविष्यति तेन शस्त्रिष्याम सुप्रतेर्थसर्गे च शस्त्रियिष्याम हि सिध्यति सत्यम्

शस्त्रियामेव शब्दः वर्तते देवदत्तायां श्यामा शब्दः इति वस्तुतः भाष्यग्रन्थः एवं रीत्या वर्तते सम्प्रति अस्य विवरणं रक्षामः यदा इतोपि किञ्चित् वर्तते भाष्ये यदा शस्त्रीशब्दः शस्त्रियामेव श्यामाशब्दः श्यामायामेव वर्तते तदा సమాసేన ఉపమేయా దానం న ప్రోతి పునరాక్షేప అత శ్యామా శబ్దత్ేత్ వైయధిక్యా సమాసో న్యా సామర్థ్యాత్ సమాస తర్ృగీవచపల మృగచపల పుం వక్ సత్తి ఏతావాన్ అత్ర భాష్యగ్రంథ వర్త

यद्येवं नाम किं पुनर्होदाहरणम् इत्युक्ते शस्त्रीश्याम इति समाहितम् यद्येवं शस्त्रीश्यामो देवदत्त इति न सिद्ध्यति पुंसि न सिद्ध्यति स्त्रीलिङ्गेन श्यामाशब्देन समासे सति ह्रस्वाभावे श्यामा इति वर्तते रूपस्य असिद्धिः नाम श्यामः इति पुंलिङ्गे इष्टं रूपं तस्य असिद्धिः इत्याशयः समाधानोक्तम् ఉపసర్జనస్వ భవిష్యతి భో గోత్రీ సూత్రం వర్త భవిష్యతిరవాచ్యూ ఉపమేయం హి ప్రధానం శ్యామాశ్దార్థ ఉపసర్జనం ఏదైతే సమాసవా ఉపమేయం ప్రధానం త్యా ఇది శబ్దతే సదుపసర్జనమే హేతో

ಕಲ್ಮಾಷಕುಭಕೋಹಿತೋ ಉಪಸರ್ಜನ ತೋಷ್ ಸೂತ್ರೇಣ ವರ್ಣಾಧನದ ಸೂತ್ರೇಣವಾ ೀೀಷಿ ನಾಪ್ನೋತಿ ಘೀಪ್ ಅನ್ನ ಪ್ರತಿ ಕುರಿ ಅನುಪಸರ್ಜನಾಧಕಾರ ವರ್ತದೆ ಬಹುಕ್ತರೀತ ಶಬ್ದ ಉಪಸರ್ಜನವೀಕೃತ ವರ್ತದೆ ಕುಂಭಕಾಳಲೋಹಿತ ಲೋಹಿತ ಶಪಸರ್ಜನ ಸ್ವೀಕೃತ ಅನುಪಸರ್ಜನಾದೇ ಷ್ವಾೀಬ್ ಅಥವಾ ಪ್ರಕೃತೆ ಘೀಷವಿ ನ ಪ್ರನೋತಿ ಓದ ಶಂಕ ಅಧ್ಯತಕಾರಾ ವದಂತ ವರ್ಣದನು ದತ್ತ ಇದೌ ಅನುಪಸರ್ಜನಸ್ಯ ತದಂತ ವಿಶೇಷಣ್ಣ ತೀಬ್ ಪ್ರವರ್ತತೆ ಅತವ ತ್ರೀಣ್ಯಾಳ್ಯಾತಿ ఉద్యోగం కృత భాష్యస్య వివరణం దాంట్లో వస్తు్యకారాణం హృదయం వయ నాత్ర భాష్యూ నాత్రరస్యా ఇది ఆర్షం భాష్యకారాణం మతే అనుపసర్జా తదంత విశేషం నైవతి శ్రీయమాణస్వ తి త్రీణీ ఇది కథం ఇది చే आर्षप्रयोगः कथं तत्र ङीप् कथं नकारदशि इत्युक्ते आर्षत्वात् रम छन्दस्त्वात् इत्यर्थः एवञ्च अनुपसर्जनादिति गृह्यमाणविशेषणमेव भवति तदन्तविशेषन् भवति त्रीणि इत्यत्र किञ्च न बहुरीहिः अन्योपि विषयः त्रीणि इत्यत्र दीक्षितमहाषीः त्रीणि एतानि यस्यां सा इति बहुरीः उक्तः न किं तर्हि पूर्वम् एनि इति साधनीयं

गतिरणन्तरः इत्याद्युदात्तः अन्तोदात्त इति श्वेतो वाजी जायते इत्यादौ तथा पाठादिति भावः छन्दसि क्रमेके इति नादेश अपवादः तेन ना। उत्सर्गसमानदेश अपवादाः इति न्यायात् तत् स्थानिकत्वं ङीप्संयोगिशिष्टत्वञ्च अस्य बोध्यं विशुद्धवाची पाठे इति पाठेत्

ರಸಾ ಸನಪೇ ಇ ಸೂತ್ರ ಯಾರೇಕಸ್ ಪದೇ ನಿಮಿತ್ತ ನಿಮಿತ್ತಿ ಉಭಯಂ ವರ್ತತೆ ದದಾನೇಮೇವ ಆದೇಶ ಪ್ರವರ್ತದೆ ಪ್ರಕೃತೆ ನಿಮ್ದಮೇಕರ್ತದೆ ನಿಮಿತ್ಯ ಅನ್ಯತ್ರೇ ಅಟ್ಕುಪ್ಪನ ಸೂತ್ರೇಣ್ ನಾಪ್ನೋತಿ ಪೂರ್ವದ ಸಂಜ್ಞಾ ಗೂತ್ರೇಣ ಕೂಕ್ ಸೂತ್ರೇ ಸ್ಪಷ್ಟ ವರ್ತದೆ ಪೂರ್ವಪದ ಸಂಜ್ಞಾ ಅಗಃ ಇ

कारौ न होता क्युक्त घृतादीना चिट्स सूत्रे अयम अंत होती अंत अता ने अींकार श्वेता असीतपलतवर्ण असीता पलिता अस्तुत तीन नकारौ प्राप्त वर्तकर निषिद्ध तेन ीनकारोर भाव केवल तबिता पलिता

कनम एक एव दंति एक एके चनम वदंती इति अत्र प्रश्नः क्रम इत्युक्ते कस्य स्थाने अभवति इत्युक्ते तका रस्य स्थाने कनायति कथं इत्युक्ते केव बनास्तु भो वस्तुतः वर्णादनादाता तोपधातो अन्य सूत्रेण ता इत्यस्य स्थाने न आदेश उक्तः अतः

ಸತ್ಯ ಕೇಶಾಂ ಮತೆ ಇದೇ ಅಸಂಭವೇ ಬಾಧಕತ್ವ ವರ್ತಿಕಾರಾಂ ಮತೆ ಉತ್ಸರ್ಗಸ ಅಪವಾ ಪ್ರವರ್ತತೆ ತನುಸಾರೇಣ್ರ ಸ್ಥಾನ ಕಾಶ್ ಎಂ ಸ್ಥಿತಿ ಭಾಷ್ಯಕಾರಾಂ ಮತೆ ಸತ್ಯವೆ ಬಾಧರ ಭಾಷ್ಯಕಾರಾಂ ಮತೆ ಅಯ್ಯ ನ ಪ್ರವರ್ತತೆ ತರ್ ಅಯರ್ತದೆ ತೀ

शब्दा, विशुद्धि प्रवृत्ति निमित्त का यम शब्द अत्र प्रवृत्ति ही विशुद्धि ही तादर्श प्रवृत्ति निमित्त शब्द अवदात शब्द हा अवदात अवा उपसर्ग पूर्वकात दैप शोधने स्पष्टम पश्यन तो विशुद्धवाची त्युक्तम दैप शोधने इत्यस्माधातो हो कर्मणि का प्रत्येक कुर्ते अवदात शब्द अवदातं तु विमले मनोग्ने सितपीतायो हो हाय मा अवदात शब्द థే మనోజ్ఞ ఇతర్థే సిత పీత ఇది అర్థచుష్టయ వర్త అమణీయ శ్లోక్రమేణ విదూషారుణావదావతృది పదం స్వయమాదీ శ్రద్ధావత విదూషారుణావదాది స్వమ్ ఆదా రీత్యా వర్తెండి కరుణావదా తత్వం క్రమేణ దిశాం కరుణావదాతే కరుణావదేక్ కరుణయా అవదాతి విశుద్ధే హృది ఇశేషం అత అవదాశబ్ద విశుద్ధి వాచక అ్లోక ప్రమాణతీక్రీ अवदातः सितो गौरो वलक्षो धवलोऽर्जुनः इदानीं शङ्क भोः भवद्भिः उक्तम् अवदातशब्दः न वर्णवाचि किन्तु विशुद्धवाचि तत्र अवधातं तु विमले मनोज्ञे सितपि तयोः इत्येवं रीत्या अहैमकोशः प्रदत्तः अनन्तरं विशुद्धवाचित् कश्चन श्लोकोऽपि उक्तः तत्त्वं क्रमेण दुषाङ्कर्णावदाते श्रद्धावतां हृदिपदं स्वयमा ददाति सत्यं किन्तु अमरकोषे अवदादि शब्दः

ಅನ್ಯತೀಷ್ಯುಕ್ತ ಅನ್ಯಶ ನಾ ಇುಕ್ ಪ್ರತಿಗಿ ಕಸ್ಮ್ ಅನ್ಯತ್ವಸೂತ್ರಸ್ಥತಾ ಅನ್ಯತ್ ಪೂರ್ವಸೂತ್ರಪದ ಪದ ಪರಮರ್ಶಕ ಅಯಂ ಅನ್ಯಶ ನಮ್ಮ ತೋಪದ ಭಿನ್ನ ತೋಪದ ಭಿನ್ನ ವರ್ಣವಾಚಿ ಅನುದ್ರ ಘೀಷ ಸ್ಯಾತ್ ಪೂರ್ವಸೂತ್ರೇಣ್ ತೋಪೇ ಸತಿ ಷಣಕಾರ ಉಕ್ತ ಅದು ತೋ ಪದ ಯಥ ಕಲ್ಮಾಶಿ, ಸಾರಂಗಿ ಸ್ಪಷ್ಟ ವರ್ತದೆ ಕಲ್ಮಷ ಸರ್ವಾ ನಿಮಿತ್ ಸಂತ ತೋಬಾರುಸೂತ್ರ ಪ್ರವರ್ತತೆ ಅನೇಕ ಸೂತ್ರ ೀೀಷ್ ಚಕರ್ ಕಲ್ಮಾಶಿ ಕಲ್ಮಷಿ ಸಾರಂಗಿ ಲಘಾವಂತೆ ಏಯೋಸ್ ಬಹ್ವಚ ಗುರು ಇತಿ ಫಿಟ್ ಸೂತ್ರೇ ಇಮೌ ದೌ ಶ ಮಧ್ಯೋದ ಮಧ್ಯೋದೇ ಅಂತಃ ಅನುದ ವರ್ತದೆ ಹೇತೋ ಇದಂಕಾರ್ಯ ಪ್ರವರ್ತದೆ ಅನುದ ಪದ್ಮೇಕವರ್ಜ್ಯದಂತ ೀೀಷ್

కట్వా శబ్ద గ్రామాదీనా అంతో అత శనిఘాతేన అనుదత్తాంతేపీ నవర్ణవాచయ అయ ప్రక సమాప్ సంప్రతి షిద్గౌరాభ్య సూత్రస్ లఘు వ్యాఖ్యానం షిద్గౌరాదిభ్యుపదం సూత్రమిదం అష్టాధ్యాయం చతుర్థాధ్యాయ సు ప్రచు సూత్రమి అౌరాది షు ఇట్స్ తత్ షిత్ బహు गौरः आदिः यस्मिन् सः गौरादिः षित् च गौरादिश्च षिद्गौर षिच्च गौरादयश्च षिद्गौरादयः तेभ्यः षिद्गौरादिभ्यः इति बहुरीहिद्वयगर्भितद्वन्द्वसमासः पूर्ववत् ज्ञाप्रातिपदिकात् स्त्रियानुसर्ज्ञासूत्रत्रयमधिक्रियते अन्यतो ङीषसूत्रात् ङीषितपदं वर्तते षिद्भ्यः गौरादिभ्यश्च स्त्रिया ङीषस्यात् ಉದಾಹರಣಿ ಉದಾಹರಣ ನರ್ತಕೀ ಕಥಂ ನರ್ತಕ ಇಂ ತಿತ್ವತಿ ಕಥಂ ಇುಕ್ತಿ ಗಾತ್ರವಿಕ್ಷೇಪ ಇಸ್ಮಿಲ್ಶುನ್ಸೂತ್ರೇಣ ಶ್ವಿನ್ ನೃತೀ ಇವಂಧಲೋಪೆ ನೃತ್ ಶುನ್ ಪ್ರತ್ಯ ಶಲೋಪೆ ವ ನೃ ವ ಲಘುಪದಗುಣೆ ಸತಿ ನತು ವು ಯುವರ್ಣಕೋ ನತಕ ನಮ್ಮ ಲಘುಪದಗುಣೆ ನರ್ತಕ ನರ್ತಕಿತ್ವತಿ ಪ್ರಕೃತಸೂತ್ರೇಣ ತ್ವ ನಿತ ಘೀಷಿ ಸತಿ ನರ್ತಕೀ ಏರದಗಣೆ ಆಧ್ಯ ಶಬ್ದ ಗೌರವೀವತಿ ಗೌರಿ ಗೌರ ಇ ಶಬ್ದತ್ ಷ್ ಪೂರ್ವಸೂತ್ರೇಣ ಸಿದ್ಧ ಇೇತೇನೆ ಗೌರವ ವರ್ಣವಾಚಿ ಗ್ರಮೀನಾಂಚ ಪೂರ್ವಸೂತ್ರ ನ ಪ್ರವರ್ತತೆ ಅನಂತರ ಎಂಸ್ಥಿ ಗೌರವೆ ಅನಡುಹೀ

ಅತವ ಕಾರಣ ಪ್ರವರ್ತ ತದಿ ಸೂತ್ರ ಅಕಾರಾಂಂತೆವ ಎತ್ತರಡು ಶಬ್ದ ಅನಕಾರಾಂತ ಜಾತೆರ ಸ್ತ್ರೀ ವಿಷಯದ ಸೂತ್ರೇಣವಾ ಪಂಯೋಗಾಖ್ಯ ಸೂತ್ರೇಣ ೇ ಅನೆಯ ತ ಗೌರದಿಗಣೆ ಅನೋರ್ ೋಬ್ ಅತ ಗೌರಾದಿಗಣೆ ಪಠಿತಭ್ಯ ದುಭ್ಯಾಂ ಘೀಷ್ಪರ್ತಿರ್ಬೋದು ನರ್ತಕೀತಿ ಶಿಲ್ಪಿ ನಿಷ್ವನ್ ಗೌರಶಬ್ದ వర్ణవాచ్యి అంతోదా ఇహ పాఠ అనడ్వాడ స్త్రియా ఇది వచ్చా పక్షే ఆమ్ ఏదాశ్రయ పూర్వమంత స్పష్టత ఉక్త సం సంప్రతి పాఠస్ సారాఠే వర్ణాదనదత్తోపత్తో నతోిగౌరాదిభ్యీతి సూత్రత్రఘువ్యాఖ్యానం ఏం శేఖరీత అర్థవిచార విశిష్య వర్ణాధరణాధాత ఉపదన సూత్రార్థ ਵਿਚార వేళాయ ఉపమానాన సామాన్య వర్ణే సూత్రస్య భాష్య గ్రంథా తత్ర ప్రस्तुतः इति एतावत् अयम् पाठः समाप्तः शम